हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ओ, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ओ, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। ओ, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बोल दुर्गा मैया की जय हो। सुंदर। सब देवता मन किहिस त तो कामदेव चल दिस गा। अब जइसे कामदेव गिस हे, भगवान भोलेनाथ के हृदय में काम के बाण ल छोड़ दिस। काबर भगवान के भोले में राम के वास हे, अउ राम के वास हे तिहां काम के बाण गिस। त जहां राम तहां काम नहीं। भगवान भोलेनाथ गुस्सा गे, तीसरा नेत्र खोल दिस, अनी चंचल ले लेसा गे गा कामदेव। अब भगवान भोलेनाथ के सग साढ़ू एते। भगवान भोलेनाथ के सग साढ़ू। लेने कनी कौनी बैठ जासो, ए मम्मा दई। ले जावत हे तेला कइसे करबे? अब जवइया ल कोन रोक सकथे? हे ना? ले, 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 ले। हैं? दुरुग जाही? हाँ। अच्छा, धुरिहा के का? ठीक, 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 बढ़िया हे। भगवान के कथा सुने बर अतका धुरिहा ल आय रिहिस। एक बार जोरदार ताली बजा दो ममा दई बर। कई झिन मन घुसिया जाथे, मोला कहाथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव चंचल ले लेसागे, अउ कामदेव लेसागे, यानी रति प्रकट होगे। भांटो से कहात भांटो। हमर छत्तीसगढ़ी में जोरदार शब्द भांटो। यानी भगवान भोलेनाथ रति के ओकर सग भांटो हे गा। दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी रिहिस, 60 झिन, तीन कोरी। इहां तीन झिन टूरी होथे, त आदमी मरे बर चल देथे तिहां। हव, तीन झिन टूरी होथे, त आदमी मरे बर चल देथे। एक झिन के तुसने पांच झिन बेटी बेटी आगे जी, पांच झिन टूरी टूरी। अउ पांचवा नंबर के बेटी छठी में रिहिसे, वहां जंगल में चल दे रहा हे सुसाइड करे बर। गांव के मन देखिन ते मन कथे, "ते इहां काय करत हस भैया?" "खाली टूरी टूरी गा, खाली टूरी टूरी।" हां, त तिही बना दा न टूरा। ये सब भगवान के हाथ बात। काकरो घर टूरी टूरी, अउ काकरो घर टूरा टूरा, अउ काकरो घर टूरी टूरा, दुनों हे, तब ते दुनिया चलही। अउ सबो ददा मन अब गा बेटा च बेटा मांगबो, त कते जगह ले चलही दुनिया? कइसे? सब ददा अब गा बेटा च बेटा मांगही, चल जाही वो। वाह, त टूरा टूरा थोरे भौंरा देबे, सुकुरदुम हो जाथा। टूरी टूरा रही तबे दुनिया चलही। अब मैं कथों, सब ददा मन अब गा बेटा च बेटा मांगत रथे ना, जा, सब ला अब गा बेटा च बेटा दे देती, एक झिन ला बेटी झन देती। हमन ला काय? हमर मन के बिहाव हो गे। अब नहीं होय हे ते मन जाने। कइसे? त अब गा बेटा च बेटा म दुनिया नहीं चले भैया, बेटा बेटी दुनों रही तभे दुनिया चल सकथे। रति प्रकट होके भांटो, ते तोर साढ़ू लेस देस। कामदेव लेसा गे कहिके रति प्रकट होगे। भगवान भोलेनाथ कथे, फिकर झन कर। भगवान द्वापर युग में कृष्ण के अवतार लेके आही, ओकरे बेटा बन के आही, तब तुहर भेंट होही। शिव जी समाधि ल जागे, अउ समाधि ल जागिस कहिके तेला जानी। सब देवता मन कथे भगवान नारायण ला, चल न गा, अब वो समाधि ल उठ गे हे। भगवान नारायण कथे, सती मैया ल मैं वरदान दे रहेंव, एक काम करो, सप्त ऋषि मन ला सियान बना के पहिली भेज दे रहो। काबर? शिव जी मोर बात ला नी काटे। शिव जी मोर बात ला नी काटे, शिव जी मोर उपासना करथे, अउ मैं ओकर उपासना करइया। हाँ, शिव जी राम के नाम ला लेथे, अउ राम जी शिव जी के उपासना करथे। ता राम जी ला सबसे प्रिय, हाँ, नाम प्रिय हे, हाँ, ता शिव के नाम प्रिय। तेकर सेती जब वो शिवलिंग बनइस ना, हाँ, लंकापुरी जाए से पहिली, तब वो शिवलिंग के काय नाम रखिस? रामेश्वर, राम के ईश्वर। यानी मोर ईश्वर हे, तेकर सेती एकर काय नाम रही? एकर नाम रामेश्वर रही। ओकर नाम ला रख दिस रामेश्वर। अब भगवान भोलेनाथ के घलोक सबसे प्रिय नाम रामेश्वर। वो काय कथे? राम मोर ईश्वर। राम हा मोर ईश्वर हे, तेकर सेती ओकर नाम हवे रामेश्वर। वो ओला कहाथे, वो मोर ईश्वर। ये कहाथे, वो मोर ईश्वर की। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी राम के ईश्वर हे, तेकर सेती रामेश्वर। शिव जी काय कहाथे, राम मोर ईश्वर हे, तेकर सेती नाम रही ओकर रामेश्वर की। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सब देवता मन आनी भगवान नारायण ला कहे लगे, "चल न गा, अब शिव जी समाधि ल जाके बात ला राख देबे।" भगवान नारायण कथे, "काम करो, पहिली सप्त ऋषि मन ला, सियान मन ला भेज दो, सप्त ऋषि मन माता जी के परीक्षा लेके आ जाही। अउ परीक्षा लेके देखही, तभे बनही, काबर पहिली जनम में गड़बड़ खा गे रिहिस, परीक्षा लेके देख लिही।" सप्त ऋषि मन ला परीक्षा लेवाय बर भेजा दिस, सियान मन निकल गे गा छोकरी देखे बर। कभी भी छोकरी देखे ल जाव, हाँ, त सियान मन ला धर के जाव। हाँ, त उही मन देख दाख के बताथे। यानी वो गोड़ ला देख के बता दिही, अइसे दमदम ले माड़ना चाहिए। वो खड़ऊ गोड़ बरोबर नहीं होना। यानी कहीं बुलक जाय के नहीं। यानी रेंगथे तेला देखही। हाँ, हांड़ी तौली उतार डारे, घर के काम बुता ल सक जाय। यानी गोबर कचरा फेंक डारे, हमर बेटा सन फप जाय। अतका चीज ला देख के, यानी सियान मन पहिली छोकरी मांगे। अब आजकल कहाँ पाबो, आजकल जवान जवान चल देथे छोकरी देखे। जवान जवान चल देथे अउ जवान जवान जाथे, त छोकरी मन ओकरे हिसाब से पहिन ओढ़ के निकलत हे। जींस टी शर्ट भद भद ले फेयर लवली, वाह जोरदार हे, अरे मरबे। एक ठिन फेयर लवली फरमाइश ला पूरा नहीं करे सब भी। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। त गा, वो बंद बदौर ला नी चिन्हे सखी, तेकर संग बिहाव करके ते काय करबे? कइसे? हाँ, त सियान मन वो सब चीज ला देखे, परखे, ओकर बाद में मन तय करे। अब पहिली जमाना के मन कहाँ देखे गा? छोकरी छोकरा, टूरा टूरी एक दूसरा ल नी देखे। वो बिहाव होत ले नी जाने, एक दूसरा ल नी देखे रहा। हौ, वो बिहाव होतिस त जानतिस, हाँ, ये हमर घर के हरे के। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। अब आजकल तो वो आपका फलदान बस होय रथे, अउ फलदान ला घलो का घुक सियान मन कर कुरा का जाय। जब बिहाव होतिस न तभे देखे। अब आजकल तो फलदान होथे, अउ फलदान बस होथे तहन इहाँ के नंबर उहाँ, अउ उहाँ के नंबर इहाँ सेंड होगे। हाँ, हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू? की चालू। है नी? अब बिहाव हो जाथे, तहन ओकर घरवाली कहाथे, "ते पहिली जइसे नी रहे गे।" हाँ, पहिली कइसा नंबर फोन लगा? त चुनाव जीते के बाद कन्हो प्रचार करथे। चुनाव जीत डारिस, होगे, बिहाव होगे, खेल खतम हो गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मन उसने कहत रही, पहिली कइसे अपन फोन लगात रही, अब बिहाव होय के बाद कइसे फोन नी लगा? त वही तो बात हे, चुनाव जीत गे, अउ चुनाव जीत गे त थोरे प्रचार करत रही भाई, पंजा छाप जिंदाबाद, हाँ, कमल छाप जिंदाबाद की थोरे करत रही हूँ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये सब बात, सप्त ऋषि मन ला भेज दिस परीक्षा ले बर। ये दहा सब देवता मन कैलाश पर्वत, कैलाश पर्वत पहुँचाना लागे भैया, पहुँचाना लागे सिया राम। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत पहुँचाना लागे भैया, पहुँचाना लागे सिया राम। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। ला, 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 ला। मीठ मीठ लागे तुलसी के बानी, तुलसी के बानी, बड़ सुंदर रामायण के राम कहानी। सुन लो, सुन लो। मीठ मीठ लागे तुलसी के बानी, तुलसी के बानी, बड़ सुंदर रामायण के राम कहानी। सुन लो, सुन लो। माता पिता के तैं वचन ला निभाए, 14 बरस ला वनवास मा। सुरताए। माता पिता के तैं वचन ला निभाए, 14 बरस ला वनवास मा बिताए। मारीच मारे रावण संहारे, रावण संहारे, बड़ सुंदर रामायण के राम कहानी सुन लो, सुन लो। मीठ मीठ लागे तुलसी के वाणी, तुलसी के वाणी, बड़ सुंदर रामायण के राम कहानी सुन लो, सुन लो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सब देवता मन कैलाश पर्वत पहुंचे लगे, यानी भगवान नारायण ला घलो मंगवा दी। चल ना गा, ते जाबे तभे बनही। यानी भगवान नारायण आघू म आवे, शिव जी देखी, सब देवता मन ला आवत, यानी नारायण ला आवत देखी, त नारायण ला प्रणाम करे लगी। यानी प्रणाम नारायण, यानी नारायण शिव जी ला प्रणाम करे लगी। मैं बताओं ना, ये दोनों झन एक दूसरा के संपूरक। हाँ, शिव जी राम जी ल पाँव परथे अउ राम जी शिव जी के पाँव परइया हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, तो शिव जी के मंदिर में जाके राम के नाम ला ले दे, शंकर जी खुश हो जाही, अरे ये तो मोर भगवान के पूजा करइया हे। हाँ, एकर मनोकामना जल्दी पूरा करे लागी। राम के मंदिर में जाके ते शिव जी के पूजा कर दे, हाँ, शिव जी के नाम ला ले दे, राम भगवान खुश हो जाही, अरे ये तो मोर, हाँ, भगवान के पूजा करइया, एकरो मनोकामना ल पूरा करे लागी। हाँ, वो तुरंत मनोकामना ल पूरा कर देथे ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। अउ ते राम के पूजा करत हा अउ शंकर जी के पूजा नइ करेस ना, हाँ, त राम जी फलित नइ करे। अउ शिव जी के पूजा करत हस अउ राम के पूजा नइ करे, हाँ, त शंकर जी घलोक तोर फलित नइ करने वाला ना। ते कतको लोटा लोटा, चाहे बाल्टी बाल्टी पानी भी तोल, वो कोई काम नहीं देने वाला है ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। हाँ, शिव जी के पूजा करत हा त राम के पूजा करबे, तब तोला फलित होही ना। एक लोटा जल सारी समस्या हल कहाथे, ते कब हे? ते राम के घलो पूजा करबे त ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ शिव पुराण ला सुन के सबके मन में शिव भक्ति जाग गे गा। शिव पुराण प्रदीप मिश्रा वो सुकुरदुम हो जाथे। ओकरे कथा तो सुन के सबके मन में शिव भक्ति जागिस, है नी? एक लोटा जल सारी समस्या का हल। अतका दिन ले नी रहिस हे, वो सदा दिन हे, पर आदमी अपन विश्वास ल खो दे रही, तेला शिव पुराण के माध्यम से जन जन के बीच में लानिस। गरीब के देवता भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नहीं हे, यानी कहीं च नहीं हे। नरिहर ल चघा दे, भोलेनाथ खुश। नरिहर घलोक नहीं हे, हाँ, त बेल पत्ता ल चघा दे, भोलेनाथ खुश। बेल पत्ता नहीं हे त कई झन मन धतूरा के फूल ल चघा देथे, भोलेनाथ खुश। अउ धतूरा के फूल नहीं मिले ल धरे, हाँ, त कई झन मन ओकर फर ल चघा देथे, ले, गड़त रख, तब भोलेनाथ खुश। अउ कहीं अच्छा नहीं मिलत हे, हाँ, त एक लोटा पानी ल धर के जा, भल भल रितो दे, तब ले भोलेनाथ खुश। गरीब के देवता भगवान भोलेनाथ। अउ सबके मनोकामना ल पूरा करत हे जी, तभे ओकर पूजा हो। मनोकामना ल पूरा नहीं करतिस ते कन्हो ओकर पूजा नहीं करतिस। जे देवता के परछो पाई तेकर करे सब बड़ाई करे। कइसे? मनोकामना ल पूरा करथे तभे ओकर पूजा पष्ट होथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान भोलेनाथ नारायण ला प्रणाम करे लग गे। आव, आव, अउ सब देवता मन ला देखिस कथे, आव, आव, बइठो, बइठो। अब हमर घर तो कुर्सी उर्सी नहीं हे जी। सब देवता मन अपन अपन लइक पथरा देख के बइठो। हाँ, जइसे जइसे पद में हो, तेकर हिसाब से पथरा ला देख के बइठत जाव। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ना पंखा वंखा नहीं हे। हाँ, छइहां वइहां होही, रुख के छइहां दिही, छइहां मन में बइठो, हवा हवा कर दिही त बढ़िया, अउ नहीं करत हो, उहां तो एकदम एसी लगे हे गा। हाँ, से फाट ऐसे वाला। वो बरफ बरफ के हवे त उधार कहाँ के पंखा वंखा के जरूरत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी सब देवता मन ला आसन दी, सब देवता मन भगवान नारायण डहर कोचकत, इशारा करत, लेन, लेन कहि दे, ले कहि दे। तब भगवान नारायण कहे लगे, लइका मन के एक ठिन इच्छा हे गा, लइका मन के एक ठिन इच्छा हे। भगवान भोलेनाथ कथे, का इच्छा? ददा के बिहाव देखबो कहाथे, ददा के बिहाव देखबो कहाथे। भगवान भोलेनाथ कथे, कोन लइका? देवता मन लइका। अउ कोन ददा? ए ददा, तिही दुनिया के देवता हे जी, दुनिया के देवता। अइसे कथे, ये चीज करनी करना। हाँ, हाथ ऊपर करके जोरदार। दुनिया के देवता, देवता तो नेवता, सबला सिखाथे, ये हा मनौता। दुनिया के देवता, देवता तो नेवता, सबला सिखाथे, ये हा मनौता। ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। दुनिया के देवता नेवता धो नेवता, सबला सिखाथे मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे भगवान भोलेनाथ कथे, कइसे गोठियाथस गा? अनि बने गोठियाथों। अनि सब ला देवता मन कहाथे, अउ काबर? तारकासुर नाम के दानव, तारकासुर भय तेहि काला, भुज प्रताप बल तेज विशाला। ए दे दनादन दो दो भका भक पीटत सब देवता मन ला वरदान मांगे हे, शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में ओकर मृत्यु। भगवान भोलेनाथ कथे, कइसे गोठियाथव गा? मैं अभी समाधि ल उठाथों, अउ समाधि ल उठाथों त कहाँ खर्चा बोड़ी करे सकथों? बिहाव करे बर अब्बड़ खर्चा बोड़ी लागथे गा। हाय, नइ सकाय। सब देवता मन कथे, जतका खर्चा लागही तेला हमन कर देबो गा। अउ जतका खर्चा बोड़ी लागही तेला सब ला हमन कर देबो। एक झन देवता खांधे ल धर लिस गा, मैं टेंट ला खंधाथों। जतका कन टेंट लागही ते टेंट मोर हे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, टेंट वाला टेंट, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, सब के खर्चा ला हमन उठाबो। एक झन कहाथे, जतका राशन सामान लागही तेला मैं दे दूं। कुबेर देवता कथे, जतका खर्चा बोड़ी लागही, पैसा कौड़ी जरूरत पड़ही, वो पैसा बोड़ी मैं खर्चा कर दूं। एक झन कहाथे, जतका साग भाजी लागही ते साग भाजी मैं लान दूं। हाँ, बोरी बोरी अउ गोभी ल हम भेजवा देंगे, अइसे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे गोभी अउ भांटा अउ का चीज ला खवा डार। सेमी जादा छो जात हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। गोभी भांटा अउ सेमी, अतकी भंडारा निपटाना हे। अनी मटर पनीर अब्बड़ महंगा हे। ओला नइ करत रहन कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ। सब चीज के खर्चा बोड़ी सब कर डारिस गा, सब चीज के व्यवस्था बना डारिस, अनी सब खर्चा ल हमन करे बर तैयार हन। भगवान भोलेनाथ कथे, सब खर्चा ल उठाए बर तैयार हो, ले ठीक हे, हाँ, मैं दूल्हा बने बर घलोक मैं तैयार हूँ। हाँ, अब दूल्हा बन जाहूँ, त एके झिन भांवर किंजरहूँ जी। भगवान नारायण कथे, ते फिकर झन कर न गा, अउ सब चीज के व्यवस्था होगे। सब चीज के व्यवस्था होगे। कइसे? माता सती, हाँ, मैना माता के घर में जन्म लेके आए हे, आप ला पति रूप में प्राप्त करे बर रात दिन तपस्या में लीन हे। ओकर परीक्षा ले बर भेज दे हन सियान मन ला। सप्त ऋषि मन परीक्षा ले बर चल दे हे, ओमन दिन तिथि तारीख धर के आही। भगवान भोलेनाथ कथे, अब ते कहाथस प्रभु, त तोर बात ला राखहूं। का बात? मातु पिता गुरु प्रभु के बानी, बिना ही विचार करे शुभ जानी। ते कहाथस ते मोर आराध्य देव अस, अब तोर बात ला राखना मोर धरम बनथे।